अगर आप भी चाहते हैं धनिया म्यूजिक की ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे इस चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। स्टूडियो पोखरिया नेपाल। सखी रे सैया हमर घरे नया हवे, हर साल डेट धरी हमके मनावे। उनका ना बातों में हम आइब, सखी रे छठी घाटे पजाइबे। अब की बार हम ना भुलाइब, सखी रे छठी घाटे पजाइबे। सखी रे सैया हमर घरे नया हवे, हर साल डेट धरी हमके मनावे। उनका ना बातों में हम आइब, सखी रे छठी घाटे पजाइबे। अब की बार हम ना भुलाइब, सखी रे छठी घाटे पजाइबे। बोला बोला छठी मैया की। उनका ना बातों में हम आइब, सखी रे छठी घाटे पजाइबे। सखी रे छठी घाटे पजाइबे। उनका ना बातों में हम आइब, सखी रे छठी घाटे पजाइबे। हरदम कहले अगला साले में आइब, आई के धनिया छठी घाटे सजाइबे। आई के धनिया छठी घाटे सजाइबे। हरदम कहले अगला साले में आइब, आई के धनिया छठी घाटे सजाइबे। बाटे ना उना कापर अभी सवास हो, उड़ देले मनवा के हमर उवास हो। अकेले परब हम उठाइब, सखी रे छठी घाटे पजाइबे। अब की बार हम ना भुलाइब, सखी रे छठी घाटे पजाइबे। उनका ना बातों में हम आइब, सखी रे छठी घाटे पजाइबे। सखी रे छठी घाटे पजाइबे। बोला बोला छठी मैया की। सैया आ जाइबे त बाजन बजवाइबे। उनका हम सथवा में डंड खिंचवाइबे। उनका हम सथवा में डंड खिंचवाइबे। सैया आ जाइबे त बाजन बजवाइबे। उनका हम सथवा में डंड खिंचवाइबे। पकहा के घटिया पर मचल बा शोर हो, सैया हमार सखी ओहे जे मोर हो। अंगना में कोसिया भराइब, सखी रे छठी घाटे पजाइबे। अब की बार हम ना भुलाइब, सखी रे छठी घाटे पजाइबे। उनका ना बातों में हम आइब, सखी रे छठी घाटे पजाइबे। सखी रे छठी घाटे पजाइबे। उनका ना बातों में हम आइब, सखी रे छठी घाटे पजाइबे। सत्यम लती साजल लैले ना केरा, बेर डूबल भइले अब अरग के बेरा। बेर डूबल भइले अब अरग के बेरा। सत्यम लती साजल लैले ना केरा, बेर डूबल भइले अब अरग के बेरा। राइटर दीपक सोनी सैया ना आई है, रेणुराज मठावा पे दौरा उठाई है। साथे में देउरू के ले जाइब, सखी रे छठी घाटे पजाइबे। अब की बार हम ना भुलाइब, सखी रे छठी घाटे पजाइबे। धनिया रिकॉर्डिंग स्टूडियो पोखरिया नेपाल।